बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम लिगामेंट्स मंग अबलो ज़वेले दे नन बमंग वायु टेंडन टेंडन सतावई टेंडन सशीज दे द सना जोड़ ले मंग वायु ची a type of white fibrous connective tissue that connect muscle to bone. सही ना हागा टाइप ऑफ कनेक्टिव टिश्यू कम ची मसल द बोन सर शे कई अटैच कई कनेक्ट कई अगर तमंग सो टेंडन दा बई सो वाइट फाइब्रस कनेक्टिव टिश्यू बई हाँ लेगोमेंट्स चे कम वो अगा येलो फाइब्रस कनेक्टिव टिश्यू दा बसई वाइट फाइब्रस कनेक्टिव टिश्यू मुंग सर टू टाइप्स टू लिगामेंट्स एंड टेंडन लिगामेंट्स मुंग वेलेबल और अगर तमंग स्वेल येलो फाइब्रस कनेक्टिव टिश्यू दा से शेदे वाइट फाइब्रस कनेक्टिव टिश्यू लिगामेंट्स बस कवल बोन बे द बोन सरा अटैच काउ या पे बॉडी की दन ऑर्गन से कवल स्टेबलाइज कवल ये पे खपल पोजीशन मानी मेंटेन सातल दा बस की दा कनेक्ट्स कई मसल्स टू बोन तो मसल और द बोन पमेंस के बाद कनेक्शन रावली फॉर एग्जांपल लाजम सर से दे बोन दे आयो बोन दे द सर अटैच हुई मसल्स जो अटैच द मूवमेंट द फारा और द मसल्स जो सर चा अटैच के लिए डायरेक्ट द सर मसल्स अटैच नवी हाँ मसल्स द सर इनडायरेक्टली अटैच हुई सही इनडायरेक्टली अटैच हुई द इनडायरेक्टली ची अटैच दी फमंस की ची कनेक्शन चा जोड़ कले दी शीस तमंग सवायु टेंडन सोरतवायु टेंडन सही दा द मसल्स दे द बोन दे द मसल और द बोन फॉर मंस की जो सो कनेक्शन रावली मसल द बोन सर अटैच कई द फाइब्रस कनेक्टिव टिश्यू तमंग सवायु टेंडन सही दा द कंपोजिशन बस सही दा बजोड़ द सनाई दा खो जायरा खबर है दा छे टेंडन टू पार्ट्स न बजोड़ी यो बे सेलुलर पार्ट यो बे मैट्रिक्स पर सेलुलर पार्ट के बे मुंगसर सिर्फ हो वन टाइप ऑफ टिश्यू ये सेल्स तमंग सो फाइब्रोब्लास्ट पर मैट्रिक्स की बे थ्री कंपोनेंट्स ही यो बे वाटर द्वैम बसेवी फाइबर और द्रेम बसेवी ग्राउंड सब्सटेंस वाटर हो फ्लूइड दे उबदी फाइबर्स बपदी की कम किस्म हुई सिर्फ ओनली कोलाजेन फाइबर्स सही दा पर डेर स्मॉल अमाउंट के द नश मुताबिक बपदी के इलास्टिक हुई सही शू और दुम रकम भी जिमंगने कंसिडर कौचे दलता इलास्टिक फाइबर्स स्टा सिर्फ ओनली कोलाजिन फाइबर्स भाई सही दा ग्राउंड सब्सटेंस पावर की से भी प्रोटियोग्लाइकेन एंड लिपिड्स और लिपिड्स बदलता डेर लेस अमाउंट की सही ना और प्रोटियोग्लाइकेन में डेर कम अमाउंट की द दबा ग्राउंड सब्सटेंस भी डेर कम हुई और वाटर दैट वो पदी की मैट्रिक्स की कम हुई मेजर बपगी से कोलाजेन बप के डेर लार्ज अमाउंट की सही शो पर डेर ज्यादा तादाद की बपगी और ग्राउंड सब्सटेंस और वाटर बप के डेर कम हुई नुचे ग्राउंड सब्सटेंस और वाटर कम शी और कोलाजेन फाइबर से वाशी नु दाबा ज्यादा सख्त हुई दाबा ज्यादा हार्ड हुई ज्यादा सख्त हुई एज कंपेयर टू लेगामेंट्स मुंग वैल्यू ची लेगामेंट्स के मैट्रिक्स की ग्राउंड सब्सटेंस सेवाई और फाइबर्स बप की कमी
او کولاجین فایبرز پکې ډیر کم وو، الاستیک فایبرز وسره شامل وو. دلته به الاستیک فایبرز بیخي کم وي نه به وي، مطلب مونږ به داسې کنسیډر کوو چې بالکل نشته. ګراوند سبسټانس کې پروټیوګلایکین او لیپټس بدلته ډیر لیس اماونټ کې، لیپټس به بیخي لیس اماونټ کې او پروټیوګلایکین به وي خو دومره باندې څومره چې په لیګامنټس کې وو. نو چې واټر او ګراوند سبسټانس دې کې کم وي نو د دې وجه به دا ډیر زیات سخت وي. بل الاستیک فایبرز نشته نو په دې کې به الاسټیسټي نه وي. په لیګامنټس کې الاسټیسټي وا الاستیک و ځکه چې بون به موومنټ کاو، دا به الاستیک نه وي. الاستیک به دا ځکه نه وي، دا به ځکه هارډ وي چې کله مسلز کنټریکټ شي نو دا څه کوي، بون له موومنټ ورکوي کنه. مسل کنټریکټ کېدو مطلب سره چې بون موومنټ وکړي، نه که چېرته دا الاستیک وي نو دا به بیا غځېږي به د مسل د کنټریکشن نو بون ته به موومنټ نه ورکوي. نو د دې وجې دا شی دی الاستیک نه دی. چې دا الاستیک نه دی نو چې کله مسلز کنټریکټ شي نو ډایرکټ بون د ځان سره څه کوي، کنټریکټ کی. صحیح شو. نو دې وجې دی کې الاسټیسټي نشته. ها په لیګامنټس کې وا نو دی کوم فایبروبلاست سیلز دی فایبرز جوړي، کم فایبر جوړي، کولاجین. صحیح ده. اول تم فایبروبلاست سیلز کولاجین به سیکریشن کاو. سټرکچر به څنګه فار ایگزامپل په دې لینث کې فروت دی نو په دغه لینث کې به په دې کې څه شی پراته وي، بندلز کولاجین به په بندلز فارم کې پروت دی کنه. په هغه لینث کې په کم سمت کې چې د ټینډن لینث دی نو په دې کې به په بندلز فارم کې څه شي پراته وي. ها په دغه لینث کې او سبا کوي په دې خالی ځایونو په منځ کې چې کم خالی سپیس دی په دې کې به زموږ سره سیلز وي او بل به څه شی وي، ګراوند سبسټانس به وي. صحیح شو. سیلز به پراته دلته او دې سیلز ته به موږ څه نوم وایو، فایبروبلاست سیلز. او د فایبروبلاست سیلز کار به صحیح دا فایبر جوړوي، دا کولاجین فایبر به څوک جوړوي، دا فایبروبلاست سیلز به جوړوي، فایبروبلاست. او دا څه دي، کولاجین فایبرز. صحیح نه. په دې کې په دې منځ کې به څه شی موجود وي، proteoglycan in waters, proteoglycan in water molecule. صحیح ده. proteoglycan دلته proteoglycan lipids by په ډېر less amount کې او water by. صحیح ده. میټرکس به دغه نه جوړي خو مین اهم شیز به پکې صحیح دا فایبرز دا بس کوي د دې چې کوم سترنث دی هغه به څوک جوړي، دا فایبرز. او دا فایبرز په دې کې لارج اماونټ کې د فایبرز خپل کلر څه دی، وایټ، پیور وایټ، څنګه چې دا بورډ وایټ دی. صحیح ده. نو د دې فایبرز د کلر د وجې نه بس تا سره د ټینډن کلر صحیح وایټ. نو د دې وجې موږ په ډیفینیشن کې چې ا ټایپ اف وایټ فایبرس کنیکټیو ټیشو that connects muscles to bone is called tendon. Or a type of yellow fibrous connective tissue that connects bone to bone or organs is called ligament. صحیح ده. د دې فنکشن څه دی، جی با فنکشن به د دوی صحیح. function of tendon. function by the DCV PSTC, Park Swiss Training Center. PSTC, Park Swiss Training Center. सही ना. PSTC that is the function दे. Park Swiss Training Center. राजी जी PSTC फी मतलब दा बस कई बोन सारा अटैच दे मसल ची कंट्रैक्ट शी दा बा बोन लसे शे वर कई मूवमेंट वर कई नो प्रोवाइड मूवमेंट सही ना सब वर कई मूवमेंट वर कई बोन ला इस स्टोरेज of
एनर्जी به کوي storage of energy टी कले چې مسل فورس اپلای کی پچا باندې په ټینډن باندې ټینډن بدا فورس پچا اپلای کوي په بون چې شي کی ځانته راکینچاو کې موومېنټ ورکی نو transfer force from muscles to bone सही था द मसल ना बबोन था फोर्स से कई ट्रांसफर कई सी खुद पर डिफिनीशन के उच कनेक्ट मसल्स टू बोन मसल बस कई बोन सारा बेर अटैच कई नो द फोर द मेजर फंक्शंस दी सशे प्रोवाइड PSTC provide moment as storage of energy T transfer force from muscles to bone और C connects muscles to bone now the five the this is the four major functions the come the provide movement S storage of energy T transfer force from the muscles चिकम contraction कम force apply की बचा बांधी पटेंडन बानी दबा डायरेक्ट द फोर्स चाला वर कई बोन ला सही दा नो दबा ट्रांसफर कई फोर्स दचाना द मसल वाला फोर्स पर ट्रांसफर कई बोन था और सी दबा कनेक्शन रावाली द चापमेंस की द मसल और द